श्री गुरुभ्यो नमः। हरि ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीद सादनम्। गणपतिं त्वा गणानां त्वा गणपतिं त्वा गणपतिगुं हवामहे गणपतिं त्वा गणपतिगुं हवामहे कविं कविगुं हवामहे गणपतिगुं हवामहे कविं कविगुं हवामहे गणपतिगुं हवामहे कविं कविगुं हवामहे कविं गणपतिं हवामहे कविं हवामहे कविं कविगुं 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 हवामहे कविं कविं हवामहे कविं हवामहे कविं कविगुं हवामहे कविं कविगुं हवामहे कविं कविगुं हवामहे कविं कविगुं हवामहे गणपतिगुं हवामहे कविं कविगुं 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 हवामहे कविं कविगुं। ॐ श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत नः शृण्वन्नोतिभिः सीद सादनम्। गणानां त्वा गणानां त्वा गणपतिं त्वा गणानां त्वा गणपतिं
त्वा गणपतिं त्वा गणपतिं त्वा गणपतिं गणपतिं त्वा त्वा गणपतिं हवामहे हवामहे गणपतिं त्वा त्वा गणपतिं हवामहे गणपतिं त्वा गणपतिं गणपतिं त्वा त्वा गणपतिं हवामहे हवामहे गणपतिं त्वा त्वा गणपतिं हवामहे कविं कविं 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 हवामहे। ॐ श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनः श्रुण्वन्नोतिभिः सीदसादनम् गणानां त्वा त्वा गणानां त्वा गणपतिं त्वा गणानां गोगौ गणानां त्वा गणपतिं त्वा गण